राम राम बेबे, सारे भाण भाइयां ने हाथ जोड़ कर राम राम। अर भी एक सच्ची घटना पर आधारित सी कहाणी सुणावांगे। अक औरत तेरा बहाना, कहीं पे तीर और कहीं पे निशाना। औरत के भी बेबे घणे रूप हो सै। अर जै या बचाण आवे तो या आदमी ने इसा बचा दे, अर जब फंसाण आवे तो जी तै मरवा दे। अर तब न्यू एक गाम में एक पति पत्नी थे, अर उनका एक का बेटा था। अर तो जी बेटा स्याणा हो गया, 12वीं क्लास में पढ़े था। अर तो वे घूमण चले गए। अर वो उसने न्यू छोड़ गए, न्यू बोले, अक भाई 12वीं की पढ़ाई सै, अर बेटा तेरा पेपर का टाइम आ रहा है, अर तू अपना घर ना पढ़ ले। अर तब वे वो बोल्या, कोई बात ना मम्मी, चले जाओ, अर मैं तो घर ना आप बणा खा लूंगा। अर तब वो स्कूल में तो आया उस दिन जी, उसने न्यू सोची कि ले आज तक हम बना के जा रहे होंगे। जाकर रसोई में गया तो रोटी तो बना रखी थी, पर सब्जी ना थी। तो न्यू देखण लाग गया कि चल क्यां तै खाऊं, के करूं? हाँ। तो उसने न्यू सोची कि एक पड़ोस में साथ में ही घर था। हाँ। जाकर न कहण लाग गया, अक भाभी, सब्जी हो तो थारे? तो न्यू बोली कि हाँ, सब्जी तो म्हारे भी कोन्या देवर, पर तू किमे अचार चूर, चटणी किमे खा लिए। अर तो न्यू बोल्या, कोई बात ना, मैं खा लूंगा। अर तब वा तो न्यू बोली कि ना, उल्टा आ जा, आ जा, मैं तेरे ताईं सब्जी बना दूंगी। हाँ। तो वा भी, उसका भी सासू ससुरे बाहर काम पर जा रहे थे, वा भी एकली थी। अर तो वो न्यू बोल्या कि ना, ना, कोई बात ना, मैं अचार मिर्च तो खा लूंगा। न्यू बोली कि ना, बैठ, इसी बढ़िया सब्जी बनाऊंगी, एक 10 मिनट भी ना लागे। तो जी वो बेचारा बैठ गया और वे उसने सब्जी बना दी। इब सब्जी बना रखी थी बहुत स्वाद। आकर ना अपना खा के और उसने तो न्यू धन्यवाद करण ताईं फोन करया था। हाँ, हाँ। न्यू बोल्या कि भाभी, बहुत बढ़िया सब्जी थी। न्यू मजा आ गया खा कर ना, मैं तो छक लिया। और वे उसके मन में कुछ हो रहा था। हाँ। ये छोरा तो अपने सादेपण में था। बोल्या, भाभी, बहुत बढ़िया सब्जी। और तो जीजी न्यू बोली, कोई बात ना, तेरे मम्मी पापा आवे ना, इतना मैं बना दिया करूंगी तेरी सब्जी। हाँ। और तो न्यू बोल्या कि ना, मैं खा लूंगा, क्या है होता, दही वही तो क्या है होता। हाँ, क्या है? हाँ, न्यू बोली कि ना, कोई बात ना, कल तो मैं तेरी, हम अपनी बनावेंगे ना, तो तेरी कटोरी पहले बचा कर रखूंगी, ले जाइए। और तभी जी वो बालक ने स्वाद खाए, पाछै न्यू भी हो जाया कर, ले एक कटोरी सब्जी। और फिर वो तो साफ दिल तै था, उसके मन में थोड़ी थी कि और तब वो अपने अगले दिन फिर चला गया लेण। बेबे न्यू में उसने 2 दिन हो गए, तीसरे दिन गया ना, अर तो न्यू बोली, आ जा म्हारी रसोई में, तने के दिखाऊंगी। और तो रसोई में लेगी उसने, और उसने तो उसका हाथ पकड़ लिया। और तब वो घबरा गया, बोल्या कि भाभी, तू यो के करे है, मेरा हाथ क्यों पकड़ रही है? और तो न्यू बोली, अक ना, कुछ ना, के हो गया देवर? मन्ने तो तू है ना बढ़िया लागे है। और तो न्यू बोल्या के इब उसने न्यू ना जाण, वो सादे मन तै न्यू बोल्या, भाभी, बोल्या, तन्ने मैं किसी लागू हूँ? न्यू बोल्या, भाभी, तू तो कह जिसने बढ़िया लाग जा। और तो वो तो कह तो न्यू था, तू भाई इतनी बढ़िया सब्जी बनाओ तो इस कह जिसने बढ़िया लाग जा। और तो न्यू बोली कि ना, मैं तो कह जिसने बढ़िया लाग जाऊं, पर मन्ने भी तो कोई बढ़िया लागना चाहिए। हाँ। और मन्ने तो तू बढ़िया लागे है। तबे नादान उम्र थी, वो कोन्या न्यू समझ्या। हाँ। तो उसने वो तो रोज न्यू आण जाण लाग गए, बतड़ाण लाग गए। हाँ। और बेबे तो कसूते एक हो गए कभी। और तो एक दिन उसके सासू ससुरे आ गए। हाँ। तो वो बेड पर बैठा और तो बोल्या कि ए भाभी, मन्ने तो बड़ी मुश्किल हुई और पड़ोस का काम और मैं इब कित जाऊंगा? और तो न्यू बोली कि ना, कोई बात ना, ये मेरे कमरे में ना बड़्या करें और तू बैठा रहिए, अपने कमरे में चले जाना, तू जब चला जाइए। और तो बोल्या, बे, वा तो अपने बहुत लंबे चक्कर में चाल रही थी। हाँ। और छोरे ने कत्ती नहीं बेरा। हाँ। और तो बोल्या के बेबे, वो उस दिन तो आ गया। इब आ गया तो उस बहू का के था, अक उसका आदमी ने पहले ए शादी कर रखी थी एक और। अर वो बाहर रह्या करता। अर तो उस शादी सासू ससुरा ने भी न्यू जाण थी, थारे छोरे की शादी हो रही है। अच्छा। पर वे न्यू बोले कि बेटा, वा तो इस मेल की है, अक उसके साथ की ए थी अर उड़ा कंपनी में जॉब करे थी अर शहर की लड़की थी। बोले, वा तो गाम में आवे कोन्या। तन्ने एक शादी और करनी पड़ेगी, म्हारी सेवा कौन करेगा? तो न्यू बोल्या कि देख, मैं तो मानता ना, पर तम ना मानते तो कर ल्यो, बात आड़े कदे बड़े नहीं। जीजी, उड़े भी उसके दो बालक अर बहू, इब आड़े वो 6 महीन्या में कदे 2 दिन आ जावे। इस बहू ताई भी करड़ा धोखा मिल रहा। हाँ। अर तै या भी, इसने भी न्यू सहज सहज न्यू जाण पाट गई। एक दिन कहण लाग गई, बोल्या, 6 महीन्या में आवे है, अर एक दिन आवे है, अर जब भाज ले है, या के बात सै? अर तै जीजी वा घणी गल में घली ना, उस छोरे के मुंह तै सच्चाई लिकड़ गई। न्यू बोल्या कि देख, मेरे तै ब्याह हो रहा है, अर मेरे माँ बापां ने भी जाण सै। अर मेरे तो दो बालक भी सै, अर मैं छोड़ के नहीं आ सकता। जब उसने इस बात की जाण पाटी ना, तो उसने इस छोरे पे घेरी घाल ली। अक इसने फंसा तू। हाँ। आड़े जो रोज आवे जावेगा, अर एक बार फंसे पाछे ते लिकड़ेगा कित? अर तै इब इसमें या है बात, कति साची बात है, कित तीर और कित निशाना। हाँ। देख, बालक ने क्यूकर बना रही है। हाँ। अर तै जीजी, वो थोड़े से दिन फेर न्यू ए, वे तो सासू ससुरे आ गए। वे भी किमे न्यू कहण जोगे कोन्या, तू इस छोरे तै क्यों बोल रहा है? हाँ। तो वो तो बाहर बूर मिलण लग गए। हाँ, बाहर मिलण लग गया। हाँ, अर तै उसके फेर या सहज सहज बात न्यू ए, सब ने जाण पाट्या ए करे। न्यू तो पाटे जाया करे, हाँ। या तो आग के ढाल फैल जा। फैल जा, बोली कि मैं तो तेरे तै शादी करूंगी। इब ना तो छोरा नाट सकता, हाँ। अक शादी करेगी, अर ना माँ बाप नाट सकते। हाँ। अर तै जीजी के करया, उसने तो अपने माँ बापां तै छोरा इसा डरे, अक यो के न्यू कह देंगे, ब्याही थी पड़ोस की। हाँ, पड़ोस की। अर गाम में भी या तो बेइज्जती ए सै। अर तै जीजी, इब बाहर भी सब ने इब वे नाटे, अर तब न्यू कहवे कि मैं तो पंचायत करूंगी। पंचायत करूंगी। ते जीजी गाम ने भी कह दी, बोले, भाई तम जब एक का हो रहे हो, हाँ। और ब्याह इसके आदमी का भी हो रहा है, हाँ। तो तम शादी ए कर ल्यो। हाँ। अर तबे वो ब्याह दिया, ये माँ बाबुआं की भी ना चाली। हाँ। ब्याह दिया, तबे उसका तो बहू तो बाबू अच्छी थी, पर वे कई बाई से चौगरदे तै राह घिर जावा, तो उन सासू ससुरे की भी करे और उनकी भी करे। हाँ, दोनों बड़ तो होगी। दोनों बड़ तो वा इसी करड़ी फंस गई। पर वे किसे का बालक, एक बात इसमें न्यू गलत सै, ऊं तो वा फंस रही थी, हमने मान ली। हाँ। पर वो किसे का बालक फंसाया या बहुत गलत बात थी। बहुत गलत है। हाँ, उसकी गैल तो हो रहा था, उसकी गैल भी कर दिया। हाँ। अर तै जीजी, या बात कितनी तो ठीक सै अर कितनी गलत है, बे या बात कति सच्ची हुई ओड़ है। हाँ। और इस पर कमेंट करके जरूर न्यू बताइयो, अक उस बहू ने ठीक करया, अक गलत करया, अक या बात म्हारी तो समझ में आई कोनी। पर कर्यो तो बहू ने धोखो, लेकिन बहू ने भी ठीक कर्यो। जब उसका आदमी ने भाई ना आवा जा तो वा भी अपना फिर वा कोई बात ना, गलती छोरे की कति नहीं। हाँ, छोरी गलती अपने लिए ठीक करे है, लड़के के लिए गलत करे। लड़का की गलती कोन्या। हाँ, वो फंसाया गया है। और तबे राम राम, या चाहे बात ला ल्यो बे, बात सै या हुई ओड़, इसने चाहे कहानी कह ल्यो बे, किमे कह ल्यो, या सच्ची घटना सै।